का करबे दीदी? हाँ। ए दे तुंहर घर ले मैं 50,000 ला धर के गेंव। हाँ। अउ जस्ट मैं घर में पहुंचा, आई? मोहड़ के महिला मन मोर करा गे। काबर? लाला, तोला हमर गांव के सरपंच बनाबो गा कथे। तोला का? महिला मन ला केहेंव मैं नी बनों। महिला मन कथे बन ना। मैं केहेंव नी बनों। महिला मन कथे बन ना। लट्टे बटे सरपंच में खड़े होएंव। दाई हो, आज बासी तिहार के लाला राम के डाहर ले गाड़ा गाड़ा बधाई हे। तुंहर कृपा से तुमन जीत करे त मैं सरपंच चुनाव में खड़े हो गेंव। मोर चुनाव चिन्ह आ गे दाई हो। आई। मोर चुनाव चिन्ह हे खटिया, खटिया, खटिया। दाई मन के सहारा में खड़े हों हंव, माय पिला मिल के मोर खटिया ल दबोहू हे। लेकिन एक बात हे दीदी। का बात हे रे? अगर मैं मोहड़ के सरपंच बन गेंव, हाँ। त गांव वाले जीते से पहिली तीन ठन योजना। योजना घलो सोच डारे हस का? अरे, अगर गांव के सरपंच बन गेंव, तीन ठन योजना गांव वाले बर। ये दे बने सोचा, तभे तोर विश्वास करके तोला बनाए हे, ऊंचा हे का? हाँ, ये गांव बर तीन ठन योजना। हाँ। सबसे पहली योजना ये हे। का योजना? सबसे पहली ये मंच ला बनाहूं मैं। अइसे? काबर टाइल्स नी जचे। हाँ। नचइया मन निकलथे बिचारा मन ला उबड़ खाबड़ में गड़थे। हाँ। तेकर ले डायरेक्ट प्लास्टर कराहूं। हाँ। नचइया मन भाग भाग के, भाग भाग के, भाग भाग के। ये दे बने सोचे हस रे। ये गांव बर मोर दूसरा योजना। का योजना? ये जतिक गली में डामरीकरण रोड बने हे। बने हे, गाँव गाँव बने, गली खोर बने हे का? एला कोकलेन में खनवाहूं। काबर खनवाबे? काबर नी खनवाबे? काबर नी खनवाबे? काबर खनवाबे? काबर नी खनवाबे? त का तोर छेदा थे वा? तोला का होथे ता? काबर नी काबर? ते काला जनमे पिलइगा तर के? काला पिलवा? ए रोगहा मन चुरुक चुरुक पिए रथे। पक्की रोड देखथे त गदगद गदगद चलाथे। ए चलइया मन ला का होही? पाछू डाहन बिचारी भौजी मन लइका ल धर के बइठे रथे। रोगहा मन के चले के बाद भौजी फेंका जाथे। कते कर लइका फेंका जाथे। कते भौजी खोड़वी हो जाथे। अगर ये गांव के मैं सरपंच बन जाहूं, हाँ। जतिक डामरीकरण रोड हे, तेला कोकलेन में खनवाहूं। हाँ। अउ कोकलेन में खनवा के कइसे करबे? बड़े बड़े गिट्टी वाले बनाहूं। हाँ, तो मारे भाई का रे? रोगहा मन हदा हदा चलही, आधा बीच में पंचर हो जाही। अइसे सोचे हो का? ये गांव बर मोर तीसरा योजना। का योजना हे? आज ये गांव में नाचत हन ते हमर 30 ठन कार्यक्रम हो गे। कार्यक्रम हे का? जगह जगह हर गांव जाथों दीदी, हर गांव देखथों। हाँ। यात्री मन में यात्री परीक्षालय बने हे। ये ते गांव गांव हर पंचायत में बने हे का? मनुष्य मन में यात्री परीक्षालय बने हे। बने हे। गरु गाय मन में पशु चिकित्सालय बने हे। बने हे का? लेकिन एके चीज ह नी बने हे। अइसे का चीज हे चंडाल? कुकुर कुतरी के। हाँ, सही बात हे कहे का। ये कुकुर कुतरी मन ला घुमात देखथों दीदी। हाँ। ये बोले कलई लागथे। अइसे? अगर मैं गांव के सरपंच बन जाहूं, हाँ। सबले पहिली मैं कुकुर परीक्षालय बनाहूं। अइसे का? जतेक कुकुर कुतरी बवारा अस किंजरथे, हाँ। ओकर मीटिंग उंहचे होही। अच्छा सोचे हस मोर भाई। ये योजना तोला भूपेश पर नी सोचिस गा, हाँ। मोदी नी सोचिस, लेकिन ते सोचेस रे। ये बात, ये मोर गाना सुनबे का हो? का गाना रे? अरे प्रचार वाले गाना बना रहे हों। अइसे? वहां ते जिरटोला वाले स्टूडियो। हाँ। वहां ते दंगल वाले स्टूडियो। अइसे? अइसे जगह में गाना बना हों मैं। हाँ। ओकर गाना सुने? मैं नहीं सुने भाई, बता ना गा। कजरेली नैना। का रे? चला, चला स्टूडियो में लेगवा। ले चल गा। अरे नमस्कार गा भारद्वाज। नमस्कार, नमस्कार। मोर चुनाव चिन्ह वाला गाना बन गे गा, मोहड़ा वाले। अच्छा, लाला राम तेरस का। खटिया छाप। गाना ह बन गे हे बाबू। हाँ, हाँ, हाँ। पैसा, एको पैसा नहीं दे हे। त जीतन तो दे यार, पैसा के टेंशन लेवत हस। त कब देबे जी? जीतहूं तहन तुंहर मन के पैसा के टेंशन मत ले। अच्छा। जइसे कि गांव में विधवा पेंशन मिलथे, हाँ। उसने तुमन ला महीना में पेंशन दूहूं। बजैया पेंशन। बजैया पेंशन। हाँ। राशन कार्ड में नाम जोड़हूं। ठीक है, ठीक है। आवास घर अलग। हाँ, हाँ। राशन कार्ड में तोर नाम, हाँ। बाई के नाम, हाँ। लइका मन के नाम, आने वाला होही तेकरो नाम। अरे। अरे चावल ला झोंक के खाना, तोला का आपत्ति हे? ए, नमस्ते कर ले, नमस्ते कर ले। नमस्ते, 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 अच्छा। नमस्ते। नमस्ते, ये ह कोन हे जी? ये मोर बड़े दीदी हे। अच्छा। नेताम टोला वाले। नेताम टोला, ये हाँ। मोहला मानपुर। 10 साल पहले विधायक में खड़े हो रहिस हे। अच्छा, ठीक, ठीक, टक्कर चल रहिस हे दबा के। एकर चुनाव चिन्ह रहिस हे गोरसी, एकर गोरसी चटक गे, ये ह भसक गे। अइसे, अरे, चल, चल, एकर मोर गाना सुना दे भाई। हाँ, हाँ, मोर दीदी ले। अच्छा, हाँ, गाना सुने ला हो। अच्छा, है ना? चल, ठीक है। अइसे। ये लाला राम ला जिताहू जी, ओ सरपंच के चुनाव में। ये लाला राम ला जिताहू जी, सरपंच के चुनाव में। लाला राम ला जिताहू जी, सरपंच के चुनाव में। घंटी छाप में बटन दबाहू, घंटी छाप में बटन दबाहू, गांव के सियान बनाहू जी। सरपंच के चुनाव में। ताली, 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 ताली बजा, बजा। गांव के सरपंच कैसे हो? लाला राम जैसा हो। गांव के सरपंच कैसे हो? लाला राम जैसा हो। चार चवन्नी गद्दी में। लाला राम लद्दी में। तोर खटिया ल काटों रे बिलई। आई? ते बहिनी अस त मोर दुश्मन अस रे। तोरे स्टूडियो वाले बना दे ल कहत हंव। स्टूडियो वाले मन गलती करत हे, करत हे, तहूं मगर में। आई? वो चार चवन्नी गद्दी में का, लाला राम लद्दी में कथे ले। भाई अस त दुश्मन अस रे, हराए के विचार में हस का? तोरे स्टूडियो वाले बना दे ल कहत हंव रे। कैसे गाना बना हो यार? कैसे? तुम तो जीते से पहले हरवा दूहू भैया। अरे का करबे, ये गधा नवा नवा आए हे, कोरस के मोर सन अभी। चार चवन्नी गद्दी में, वो लाला राम लद्दी में कथा। भुला गिस हे लइका, भुला। लाला राम गद्दी में कहना रे भैया। सुधार के बोल रे। सुधार के बोलो एकदम। चार चवन्नी गद्दी में। लाला राम गद्दी में। लाला राम ला जिताबो गा। सरपंच के चुनाव में लाला राम ला जिताहू जी। सरपंच के चुनाव में लाला राम ला जिताहू गा। सरपंच के चुनाव में लाला राम ला जिताहू गा। सरपंच के चुनाव में। ताली रे, पुड़ी रे, सब आंकड़ा की तू आंकड़ा। वाह रे दोबलिन, ये डाल गाना बन के तोर धनी रे, पुड़ी रे, बाजे दा। काई करके सरसराय ला हस रे? कति जान के बंद होय रे। ये डाल गाना बंद हो गे, तोर बाजे छे धनी पुड़िया। मैं हमर भाई ह जीत गे के माखा ने वो धनी पुनी कहत नहीं हो रे। काला भाई जीत गे? हमरे गांव मा हमरे खिल्ली उड़ात हस रे बिलई। तोला कहीं लागथे रे, मैं काबर खिल्ली उड़ाहूं भाई? का हंसत हस? नहीं उड़ात हंव गा। का हंसत हस? ते हा जीत गे त दुनिया में कहीं रेंगहूं तुंहर गली खोर में ना। वो हाथ दे लाला राम के बहिनी रेंगत हे सरपंच के, त देख के मैं खुशी मनात हंव गा। काला खुशी मनात हस? ये जतिक मोहड़ में महिला बइठे ते मन हंसत ते मन ला देखत हस। ये मन मोर से गद्दारी करे हे। ये मन मोला खड़े करा लिस दीदी। त मोला नी दबातिस वो। त काला दबा दिस त गा? ये मन तो दूसरा के दबा दे। मोला हरा दिस दीदी। ए, तोला हरा दिन गा? अब मैं जीत गेंव कहिके। हाँ। हार ला मिही पहन डरे हंव। आई? गुलाल ला मिही लगा डरे हंव। हाँ। ताली ल मिही बजा डरे हंव। ठीक हे। बाद में जानेंव, ये मन तो दूसरा कन चपके हे। ये मोर खटिया पाटी ल टोर दिस। ए, सही रे। मोर माड़ी गोड़ी ल फोर दिस। फोर दिस। मैं तोर 50,000 पैसा ल हार गे दे। ए, सही लाला राम। वो 50,000 रुपया हार गे, ओकरे बर रोना रोवत हस गा। इकर मन बर फुल खर्चा करे हंव दीदी। का खर्चा रे? ये महिला मन मोर से गद्दारी कर दे हे। कैसे? महिला मन ला 5500 वाले साड़ी बांटे हंव। हाँ। का गलती करे हंव? बड़े करे। ओकर घर वाले मन ला गोवा के पौवा देंव। हाँ। ओकर मुंह मत बच्छाए कहिके आधा आधा किलो प्याज देंव। का गलती करे हंव? बड़े करे। यहाँ तक के नान नान गोदी में लइका पाए तेला देखत हस। हाँ। ये लइका मन बर मैं 10-10 रुपया वाले हगिस बांटे हंव। का गलती करे हंव? बड़े करे भाई। ते मन मोर खटिया नी दबातिस। हाँ गा। ये मन दूसरा के जिता हे। तोर से खर्चा करा लिन भाई, ये दूसरा ल तो जिता दिन गा। मैं तोर 50,000 लेगे रहेंव बहिनी। हाँ। सरपंच चुनाव में हार गे ते। हाँ। ते 50,000 रुपया बर रोना रोवत हस रे। हाँ, बहिनी। 50,000 रुपया तो तोर बहिनी के रहत ले ते टेंशन ले झन ले गा। हाँ। वो 50,000 रुपया तो तोर बहिनी के हाथ के मइल हे टूरा। हाथ के मइल हे? त रे। जब ले तोर 50,000 लेगे हंव दीदी। हाँ। कुकुर गत के हो गे हंव। लाला राम, ते वो मत सोच भाई। हाँ। मोला तोर भांटो भेजे हवे गा। हाँ, हाँ। तोर भांटो कहाँ गे जानत हस? रायपुर। हाँ। तोर भांटो रायपुर ले घर में आगे हवे गा। माँ कसम। सुनत हस? हाँ। मार एक ले सेक खाए के पिए के ना नहीं रे। खाए पिए के? त गा। बॉयलर घलो लाए? हाँ। का करबे दीदी, जब ले पैसा ल हारे हंव तब ले। हाँ। 3 महीना हो गे। कहाँ गा? बॉयलर ते बॉयलर, ओकर पुतगा ल नी लिसे हंव। लाला राम, ओकरे बाद तो तोर भांटो किहिस हवे गा। का का लाए हे? शांति, एक झन मोर सारा हरे, हाँ। अउ एक झन तोर भाई हरे। हाँ, हाँ। बला के ना लेतेस घर में माय पीला बैठ के खातिन किहिस ना, त तोला बलाए बर आहूं। का का लाए हे भांटो? एक पेटी मारवा लंबा ये तो हो। एक पेटी मारवा चेपटी वाले। ये दादा। 5 किलो के बालिया। ओ माय गॉड, 5 किलो के बॉयलर। हाँ। वो रोगहा फोदक फोदक रेंगथे ते। हाँ। बॉयलर ह बढ़िया रथे रहे बर दीदी, लेकिन रोगहा ओकर पाछू डहर ला देखबे त खाय ल नी भाय। वाह, सरी दुनिया उही मोहाय हावे गा। फेर कही रहा है, चुरथे तहन बने लागथे। असल में हम जाबो। लाला राम। हमर दीदी घर काबर नी जाबो? हाँ। दीदी घर बॉयलर ला नी खाबो त नी खाबो। ओकर हाड़ा ल चुचर खाय। त सुका में देरी झन कर। चल, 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 चल। चल, जल्दी मोर पाछू पाछू। अरे मोर भाटो करे हे बेवस्था रे, चलो भैया पिए ला जाबो ना। मोरे भाटो करे हे बेवस्था रे, चलो भैया पिए ला जाबो ना। चलो दीदी खाए ला जाबो ना। चलो भैया पिए ला जाबो ना। चलो दीदी खाए ला जाबो ना। चलो भैया पिए ला जाबो ना। हाँ, तोर मुर्दा ला रेंगाव रे। फदाहा बिलवा नहीं तो, तोर आँखी नी दिखत होही रे। बिलई गतर के, बिहने बिहने मार भांटो तोर खवाइस होही, साय, साय, साय। दबा के खा हाथ, ढील लगा, रेंगत हस। अब हम 3 महीना होगे खाए नहीं, त का जोर से नी रेंगबो? हाँ, पेट ह खना गे हावे, काबर खाए बोजे बर तोरा। बिलई गतर के अपन हम अइसे रेंगथे धीरे धीरे। काला? जानो मानो, जानो मानो, भाई बहिनी के भांवर परत तइसे रेंगथस त। मार जब तक पूरे ना हो फेरे सार, जब तक पूरे ना हो फेरे सार, तब तक नहीं। तोला सरम लाज लागथे कि लागे कथू रे? धन तो एके भांवर किंजरन त बन गे बहिनी। सात भांवर नी किंजर डारती। अउ रोगहा भाई बहिनी कोई सात भांवर हो जाती। हमन नत्ता चोरो बोरो हो जाते। का हो रहते रे? ले जाते, चल रहते हमें, हाँ? वाह, सरम लागथे नी लगे? वाह, लाला राम। कहाँ है वो? तोर उही ह कहाँ है रे? काला गवा डरेस रे। तोर उही ह? का जाति गवा तारे? तोर उही नी दिखे वो? आई कहाँ का? तोर डौका ह? अरे, भाटो हो, भाटो हो, भाटो। ते सोच समझ के गोठिया, तइसे थक रहो ना। हाँ, ये घर ला भी कुदाहूँ, बायलर ते बायलर, बायलर के कुदवा नहीं दे, देख, देख। भाटो नी दिखे, कहाँ है? ओसने नी कहा रे चंडाल। हाँ, हाँ। तोर भाटो बात ते जानते छस गा। जानत हो, साले भाटो ह कुर्सी में बैठा होही। हाँ। अउ पेपर पढ़त होही। हाँ, लाला राम, हाँ। ते जा तोर भाटो कर मुलाकात करे बर। हाँ। मैं जाथों रसोई रूम में। त रसोई रूम में? हाँ। रसोई रूम में का करबे? ऐ, वो 5 किलो बायला ला तोर बर तलहूँ। 5 किलो बायला ला तलबे? ता? का भुंजिया बनाबे? हाँ। का भुंजिया बनाबे? का भुंजिया बनात हस? दोबलिन झुट्टी गतर के भुंजिया बनात हस। अगले साल उसने मोला 3 बजे रात के मंडई बर फोन कर रहा है। लाला, तोर भाटो पी के सूत गे हे रे। जल्दी आबे भाई, तोर बर एक कटोरी बायलर रखे हँव। का करबे, बायलर के लालच में 2:30 बजे रात के घर पहुंच गया। अउ दिस भाई नी दिस नी कहा, एक कटोरी दिस। एक पीस ला खाए दीदी हो, ओहा कहाँ बायलर हे वो? वो तो सोयाबीन के बरी हे। तोला का मिला गे रे? खा ले, आज कहो, कहो ले, गोठ गोठियाथस गा। त ते अइसे कर। काला? बायलर ला ना जबरदस्त भुंजिया जइसे बनाबे। हाँ। वो ढोल ढोल रसा वाले मा। वइसा नी चले हमर घर। स्पेशल बना के रख। हाँ। ते अइसे कर, ते बायलर ला तल, मैं भाटो ल तलहूँ। चल तो भाटो के साथ मुलाकात कर लेगा। डा, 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 टो, टो, टा। तोर आँखी कान दिखथे कि नी दिखे बे? ए, भाटो। काय रे? पाँव परत भाटो। अब तोला का आशीर्वाद देंव रे कमीना? वाह, साले बुढ़ाथस आशीर्वाद दे नी आय। खा पी ऐश कर और क्या? ये तो आशीर्वाद देंव कइसे? चल रे, तोला ओसनेच आशीर्वाद हे रे। दीदी ह बिहने ल गे रिहिसे बलाय बा। हाँ, हाँ। माँ कसम, तोर भाटो रायपुर ले आगे लाला। अच्छा। तोर बा पिए के, खाए के, पिए के, खाए, फुल व्यवस्था के। अरे एक से एक लाहूँ तोर बर तो रे। बताइसे भागत दौड़त आत हो दादा। अरे बताहूँ ते पागल हो जाबे। ये देखो, माँ कसम। हाँ। का का लाहत भाटो? वाह, का ब्लैक पेपर। ये दाई। व्हाइट चिप। वो। रम। ये दादा। नंबर वन। ये दादा रे। टेंगो। यो। गोवा। ये है। महुआ भी रखे हो। महुआ के नाम ल मत पिए, बता भाटो। काबर? हमर डहन महुआ के पियई पियई के मारे हाँ। मोर पेट ह कोचरहा पर गे। अब्बड़ मया करथस जीजू। अब्बड़ मया करथस जीजू। त एक झन मोर सारा कहिके अतिक मया नी करहूँ ला। ए जीजा। हाँ रे। ए का कथे, ब्लैक पेपर के कइसे रथे? वाह, अरे बढ़िया लगथे एकदम, मैं बदबू निकल, संतरा जइसे लगथे ना। ए माँ कसम। हाँ। त ते अइसे कर भांटो। हाँ। ते बैठक रूम में बइठ। बैठो। मैं डिस्पोजल अउ चखना धर के आत हों मैं। बिल्कुल जा तो दीदी चखना निकलवा ले। दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। ये दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। ये दारू पीहूँ रे, टोटा के आत ले दारू पीहूँ। ये दारू पीहूँ रे, टोटा के आत। ए दीदी। आई काय भाई, का रे? तुम्हारा भाई थारी लेकर रसोई रूम में खुसर गया है। आई का बनाए हस गा? उसके लिए बॉयलर के गुदा गुदा को निकालो। ए दई, अभी बॉयलर तो टपक रहा है रे। अरे, डबक रहा है रे, कथे। कोई बॉयलर हे, कोई बड़ जाने डबकाए को? अउ रोगहा पोकरी बॉयलर हे, पोलबे तिही म चित्था जाथे, कोई जादा जाने चुराए के। हरदी मिर्चा ल बोर, धनिया ल डार, बॉयलर ल डाल, दू तीन घाव खो, कच्चा खाना रोगहा ल। का बोकरा मटन हे, 15 घंटा ल चुरवाथा रे दोबली। दे, पिए के ला। आ, ये दे गा। या, नानचुन ला देथा दे, एमे काला ठसा परही वा। ये दई, एक दारी पीबे टोटा सोला जाही। इंग्लिश वाले? टोटा तो सोला जाही, चुटकी मार मार के पीबे का कनी का कनी, उही गिलास ला देत हों गा। एक ठन देथा तो अउ भांटो बा। ये दई तोर भांटो नहीं पिए रे, जब ले मैं घर में आंव तब ले छोड़ दिस, मैं चपक के राखे हों ना ओला। वाह, कब ले भांटो वा राधा स्वामी बन गयो? वाह, जब ले मैं घर में आंव तब ले, हमार दबदबी में हम चपके तब। हाँ, तभे त मैं कहत हों, अगले साल भांटो हम मंडई देखे ला आ रहा हूँ, इतना पिए रहा, इतना पिए रहा, वो कोठा में कुकुर असन सुते रहा है। अपन अपन पति ल बने चपक के रखे करो, जेकर पति मन चपके नहीं, हुदरे करो। ला। ये दे रहा। ये दे वो। इसने अच्छा लागथे साले, हाँ। सही दीदी, इसने अच्छा लागथे साले। कमीना। ये दे है दीदी यार। दे डारिस रे। यहाँ दे। अरे बढ़िया है रे। यहाँ दे, यहाँ है बे। ये चक्कर में भांटो, ले ये वही पी के दे। तुहर का कहाँ लागे सरपंच? एक ठन डिस्पोजल हे तुहर का। वाह, तो गिलास तो हे रे स्टील के रे। नहीं हे कथे भांटो। कांच के हे। ले इही म दे। अब कैसे करबे? अलवा जलवा पिए लगही। ठेसे वैसे लगथे का रे? ठेस के निकाल बने। अच्छा। ए, पीछू डाल मार। ऐसे, हाँ, ये। अरे वाह। ये मस्त हे भांटो। हो गे रे? ये कल दे ततिक पान में मोर उदबत्ती नहीं जले। एमे पैक कर, पैक। अच्छा, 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 अच्छा। ऐसे, ये, ए, सुन ना। हाँ रे। जलजीरा हे? जलजीरा कथे साले हे। अबे सोडा भी लाऊं मैं। ते जिद करत हस तब पियत हों भांटो। हाँ, हाँ। नी माँ कसम, 3 साल होगे मैं दारू ल हाथ नहीं लगा हूँ। वाह। लेकिन मोर महाप्रसाद ह नहीं छोड़त हे। वाह रे। ओकरे बाटल पीथों। अच्छा। एक कन सुम्हर लेथों भांटो गा। सुम्हर न फेंका जाही रे। देवी देवता ल सुमरना जरूरी। अच्छा सुम्हर बे, अच्छा से। जय सरकारी कुकरी, जय पोकरी बॉयलर, उठा ले। मोला मत उठा भगवान, मोर भांटो ल उठा। हे मोहड़ के दाई देवता हो, हे मोहड़ के देवी देवता हो, तुमन सही देवी देवता हो दाई। उछरत बोकरत ले मैं पियों, अउ मोर भांटो सुते हे। अइसे सुमरथों साले, है नी? ए दे। वाह रे साले, चोट्टा कुत्ता कमीना लाला। ये का दारू बे? आ कर हाथ दंदियाथे दादा। दंदियाथे रे। मोला नी लागे। चल ना, दूसरा के दे, अबे दूसरा वाला देथों मैं। मैं नी पियों भांटो। वो तगड़ा है। तो वो कोन पीही, पागल नहीं तो। चल बे। एक कन दे बे साले ला। चल धरो रे। हाँ, हाँ। बने धर रहा ना तो चपका दे। ये दे झोंक। कल लाथे बे। अरे, ये तो अभी ट्रेलर है रे, पिक्चर अभी बाकी है। तो रागी लगा पिक्चर। झूठ बोल के लात भका भक पिटता। मैं का गलती करे ते का गलती करे हों? साले जे दिन मैं रायपुर गए हों, हाँ। मोर घर में कैसे आगी लगा हस बे? अच्छा, ते रायपुर गे तेकर बिहान दिन आ रहे हों, आए बा। दीदी ल कथों मैं चाय पीहूं दीदी के। दीदी चौर नहीं मारत रहा है। अच्छा। चाय पीहूं कथों रोगहा, जा चूल्हा में आगी लगा कइसे? आगी लगा दे। वो भभक गे रोगहा। कमीना। चोट्टा साले चोरहा। कलयुग के शकुनी। कोन शकुनी? ते शकुनी। कृष्ण ल जानथस रे? कोन ला? कृष्ण ला। वो कृष्ण ल नहीं जानहूं गा। अच्छा। काली कृष्णा मैं दोनों कोई बैठ के नाच गाम नाश्ता करे हन। साले खबरा। अबे भगवान श्री कृष्ण। ओला जानथस? वो कंस के भांचा। का हाल करिस कंस के रे? कंस के कुत्ता की तरह हाल करे हे। अभी तोरो उसने करने वाला हे। चोरहा, मोर घर ले कै रुपया चोराय पैसा बे? काकर घर ले? मोर घर ले कै पैसा चोराहस कि नहीं चोराहस? माँ कसम, हम एको कन नहीं लेगेन काकरो घर ले दादा। अच्छा। हमर तो गांव में हमर आदत ला पूछ लेबे। हाँ। हम तो काकरो 10 रुपया घलो पाए रथन, ओला बाइज्जत हम दान पेटी में डार देथन। अरे सत्यवादी वाले। 50,000। साले चोरहा, 50,000 रुपया घर के ते मोर चोरास। हाँ दादा। अउ इल्जाम मोर लइका ऊपर डाल। चोरहा नहीं तो। साले मोर अइसे अइसे जगह ठंडा मारथस, जेकर नहीं मारना हे तहू जगह ला। तमीज हे कि नहीं हे बात करे के? मिलेगा। काला देखथे रे? काला? अरे बाप रे। अरे बड़े बड़े नेता मन साले हाथ दू दू ठन हार ला नहीं पहने। हार, जैकेट, टोपी, बाप रे, यहू पैसा मोर लेगे साले। तोर 50,000 ला लेगे रहेंव बांटा, सरपंच चुनाव हार गे। तोर असन कमीना कोन सरपंच चुनाव उठाइस बे? महिला मन मोला जिद करके खड़े करिस। हाँ। खटिया छाप मिले रहिस, मोर खटिया पाटी ल टोर दिस, माड़ी गोड़ी ल फोर दिस। मैं नेवार बर भुलक गेंव। हाँ, नहीं तो। निकाल हार ला। साले पैसा मोर लेगे ते तैयारी। चल, चल, चल। प्लीज भाटो, मोला कुत्ता जइसे मारबे चल जाही भाटो, लेकिन मोर 3500 के पावर चश्मा ल दे दे। कइसे करबे ओला? ओला पहनथों नहीं भाटो। हाँ। तान तोर बहिनी समधिन मन ह। हाँ। ढबेरा ढबेरा दिखथे। कमीना। साले जाकेट तक ला नहीं सोरिस कमीना ह गा। दीदी दे। कोंटा म फेंकाय लाला, हाँ? अब्बड़ ठंडा लागत हे, लेग जा रे कहि। वो अभी तोर दीदी घलक फेंकही कोंटा में। जा बे, निकाल मोर जाकेट ला। मेरे भाटो ने बड़ा दुख। कुमार सानू बनत हस। ले धर। गाना गा गा के निकाल अब चोरहा। जात हला बा। भाई, कहाँ जात हस रे? घर का। अब ये बंगाली को निकाल। नहीं भाटो। कहाँ? ये अउल तू। मर्डर करहूँ साले, निकाल। चल निकाल बे। चोरहा, कपड़ा तक ले नहीं छोड़े रे चोरहा। अब जात हूँ। कहाँ जात हस? उठा के पटकहूँ साले, तो उठे। सबो ला दे रहे हो, काला दे उठे नहीं सकबे। काला दूँ, सबो ला काला निकाल दूँ? रहे। तो ये पैजामा। ए, तो जूता ल घलो धर ले, ले। तब ये मोर पैजामा ल फेंक दी। कतेला? ये मोर पैजामा ला। चल हट, पगला नहीं तो। एकर तरी म हम कहीं नहीं पहिने हन। साले चोरहा, ओला ते जान बे। तो ये मन तीर डाल ला देखथे तो। मैं नहीं निकालों भाटो। निकाल बतात हों ना, गेड़ा मारहूँ बतात हों। माँ कसम, मैं निकाल दूँ नहीं। डायरेक्ट पाकिस्तान लग जाए। कमीना। ला, ला, ला। नू, नू, नू। अरे चोट्टा कमीना, तमीज हे कि नहीं हे, चार के बीच में कैसे बात करना है बे? चलो निकल। ये हरे साले कुत्ता तोर असली औकात। अरे बारा तो भाटो। आए बे। मैं तोर एक झन सारा हूँ भाटो। अच्छा। अगर ते मोला सही सारा समझत होबे, हाँ, हाँ। ते तोर बहिनी सीमा ल दे। तमीज हे, का मोर क्षमा मांगथस? ए, क्षमा दे भाटो। ये घर में आज तोर बहिनी लग गई। नहीं भाटो। जैसे ते घर में। ए साथ। ते जानत हस भाटो। हाँ। मैं बन ढंग से मोरे बाई ल नहीं चला सकों। अच्छा। त तोर बाई ल लेके का खरही गांजहूँ? अरे वो कहीं कर, साले ना कोई का कटनी बाजार लगा तो लेके बेच देबे वो। कटनी बाजार कथस, डोकरी होगे कोई नहीं ले। जैसने घर में ते आहस, वैसने तोर भाई कमीना सा। ए घर ले तोर 9 2 11 हो। बहिनी, तहूँ ह मोर कहना ल मान के काबर करे हो बिलई? तोर कारण से दाय दाय मारत हे। अरे लाला राम, ये अगर आज ये बात ला ते मोला नहीं बतातेस मोर भाई। हाँ। मैं से भूल के गलत कदम कभू नहीं उठातेंव लाला राम। हाँ, हाँ। आज ये घर में आ करके, आज ये तेर बहिनी के घर में ते आगी लगा देस लाला राम। ले मैं भाटो रिक्वेस्ट करके देखथों, रह रहा काबर नहीं रखही। भाटो! काय रे? मोर एक झन बहिनी रख ले भाटो। कहाँ लेगहूँ मोर भाटो, मोर बहिनी ला? अब वो ते जान साले कहाँ लेगबे ते? कहाँ जाही मोर सन? एक तो कुकुर असन मी घूमत रथों दादा। मैं जेला क्षमा मांगे ल कबे तेला मांगहूँ भाटो। अच्छा, तो काकर गलती करे बे? भांची भांचा। हाँ, तो उनकर शरण में जाओ ना। भांची! मोला माफ कर दे, मोर सगे बेटी बेटा हो। सॉरी, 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 भांची भांचा हो। ते अइसे का गलती काम करे हस ममा? ए, जतिक तुहर मन के निकाला करइया तोर कमीना ममा हरे भांची। घर के पइसा कौड़ी ल ते निकाले ममा? घर के पइसा ल मैं चोराएंव भांची। अउ इंजाम लगा ले अपन भांची भांचा के में। ओ माय गॉड। तोर असन ममा ला तो चुल्लू भर पानी डूब के नहीं। प्लीज भांची, मेरे को इतना शराब मत दो, मैं ज्यादा शराब पीती हूँ, तहन कुकुर असन सूझ जाती हूँ। ए, हमर से का माफी मांगथस ममा? हाँ। ओ बइठे हे दाई दीदी ना। हाँ, हाँ। उकर से माफी ला मांग ले ममा, हमर डहर ले माफ हे। ए मोहड़ के दाई दीदी मन के कहीं गलती नहीं करे हंव भांची। भांटो मारत तने मन खल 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 हंसत हे ने। लगथे मोहड़ के मन क्लोजअप ज्यादा करे हे ना, तेकरे सेती दाएं दाएं मारत तन ई। चल ददा, माफी मांग लेथों, नित रोगहा गब्बर रही साले भांटो ह, अउ फेर मारही मोला। अउ का कही? अरे सांभा, कितने आदमी थे रे? मैं कहूं मैं सरकार, ले गोली खा। त मोला गोली खा के नहीं मरना हे दाई हो, मोला मरना हे त बरी खा के मरना हे। चल भइया, माफी मांग लेथों, नहीं भांटो ही साले अउ मारही। भांची भांचा मन गांव वाले ल माफी मांगे ल केहे, चल गांव वाले ल माफी मांग लेथों। आदरणीय लेडीज एंड जेंटलमैन हो, to the headmaster Government Middle School, आज मैं 26 जनवरी के उपलक्ष्य में भारत माता की तिरंगी झंडे की खबाज चंद्र बोस। कमीना साले चोरहा, इंग्लिश में माफी मांगे ल जात हे। बोलो, साले चोट्टा। छत्तीसगढ़ी नहीं जमे भांटो। ये सब छत्तीसगढ़ी समझथे भाई, चल छत्तीसगढ़ी माफी मांग भाई। छत्तीसगढ़ी मोर थुथुर मुथुर हो जाथे। त छत्तीसगढ़ी मांगहूं, गलती होही त बताबे। अउ मार खाबे साले चोरहा। ले त गलती होही त बताबे भांटो। माफ करहू वो तुंहर दाई बहिनी हो। कमीना, तमीज हे कि नहीं, कैसे बात करना चाय के बीच में? मोर कहूं कहत का तुंहर कहीं पार चलो, भांटो। भाई चल माफी मांग। हाँ, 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 हाँ। ए, माफ करहू वो दाई हो, दाई हो नहीं हो, दीदी हो, है ना? जतिक बइठे हो ते मन ला बाइज्जत दीदी मानथों, काबर दीदी गलती करे हों। जे जे मन अगर मोला प्यार से भाई मानत होही, लाला राम भाई बिहने बिहने ल अब्बड़ मार खाइस वो, है ने? जे मन भाई मानत होही, ते मन मोला माफ कर दिही, अउ जे मन मोला भाई नहीं मानत होही, ते मन ह घर जाके जान दू दू चप्पल दिही। काबर? एक ठन दूध तुम्हला पहिने नहीं बने, अउ दू ठन दूध मोर बाई पहिनही, है ने? अउ तहू मन कान खोल के सुन लेव, तुंहरो घर टूरा लइका जनमही, भूल के लाला राम नाम मत धरना, वरना मेरे टाइप के कमीना हो जाएगा, है ने? कान खोल के सुन लेव, सुबह हमर नाचा बंद होही, हमर संगवारी मन सामान जोरही, अउ मैं थारी लोटा धर के सबके घर में जाहूं। काबर? तुम्हला दीदी कथों, मतलब तुंहर लइका मन मोर भांची भांचा हे। गांव भर किंजरहूं, सबके लइका मन के गोड़ ला धो धो के पीहूं, भले तुंहर गांव पानी पिए के मारे मोर पेट ह क्यों ना यहां बड़ हो जाए। अइसे करे करे जाहूं मोर गांव में, मोर गांव मासुल कसा, अउ मोर गांव जाए के बाद 15,000 के मशीन लगवाहूं, अउ तुंहर गांव पानी पिए रहूं, ओला अइसे मशीन द्वारा तिरवाहूं अइसे, अउ तिरवा के हमर बखरी में धनिया बोहूं, धनिया। आज के बाद अइसन गलती नहीं करों बहिनी हो, क्षमा कर देव, है ना? गीता, सूरदास, ये अपन माँ ल, ये गाँव अपन माँ समझ के मोला माफ कर दे गीता, सूरदास। वाह माँ, ते दूसर के बुध ला मान के अपन फूल जइसे बच्चा मन ला घर ले मार पीट के बाहर निकाल दे माँ। हाँ गीता। अब माफ कर दे, माफ कर दे कथे। हम तोला माफी देने वाला कोन होथन माँ? ओ बइठे हे दाई दीदी ना, उकर से माफी ला मांग ले माँ, हमर डहर ले माफ हे। वाह गीता, आज ये माँ तुमला ये घर से मार पीट के घर से बेघर कर दे रिहिस गीता, तो पर भी माँ के साथ में आज प्यार के बोली के भाखा से आज माँ के सामने में ते अधिक बात करत हस गीता। हाँ माँ। वाह गीता, बेटी होना ते तोर जइसे गीता, मोर जइसे हत्याइन तो चुरु भर पानी में डूब के मर जाना चाहिए गीता। गीता, आज ये दुनिया वाले से ते माफी ला मांग ले, तोर गलती के प्रायश्चित ते कर ले, अइसे करके ते कहत हस गीता। हाँ बेटी, ये आज ये दुनिया वाले से माफी ला मांग लेथों गीता, अब मोर गलती के प्रायश्चित मैं हा कर लेथों गीता। सुनत हो दाई दीदी हो, देख तो मोर लाला राम भाई के कहना पर या करके ये फूल जइसे ये बच्चा मन ला ये घर से मैं मंदिर जइसे घर ले मैं मार पीट के बाहर निकाल दे रहेंव बहिनी हो। मैं मोर भाई के बात ला माने ते माने हो, तुम अइसे काकरो बात ला मान करके भूल के अइसे गलत कदम कभू मत उठाहू मोर बहिनी हो। ये घांव अपन बहिनी समझ के, ये अपन बेटी समझ के दाई हो, मोला माफ कर देव, माफ कर देव, माफ कर देव दीदी हो। माँ। हाँ बेटा। आज आपके आशीर्वाद से आज ये तोर अंधवा बेटा ये दुनिया ला अउ आप ला देख सकत हे माँ। वाह सूरदास, ये घर से मार।